नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आईचे खबरो. हिंदू देवदेवतांचे अन्यायाविरुद्ध आवाज उठयले. शिरवाडचे मृत मारुती नाईक हेमका कारवारात श्रद्धांजली. कारवारचे शिरवाड निवासी मारुती नाईक हेमगेल्या आत्महत्या प्रकरणात कारवार ग्रामीण पोलीस ठाण्याचे सीपीआय, पीएसआय आणि एक पोलिसाक निलंबित केला. हिंदू धर्माच्या देवदेवताली एलिशा एकलपाटी हेमी केल्ली अवहेलना सहन करू जावन मारुती नायकान व्हिडिओ व्हायरल करून तक्रार दाखल केली. पण अखेर पोलिसाल्या किरकोळीन स्वतः मरणा पयली डेथ नोट आणि व्हिडिओ व्हायरल करून पुराव दवन घरातच 20 ऑक्टोबराक आत्महत्या केली. काल ब्रेस्ताराक मृत मारुती नाईक हेमका श्रद्धांजली ओपचेसाठी शहराच्या नगरसभेच्या उद्यानवनात आशिल्ल्या गांधीजी प्रतिमेकडच्यान मेणबत्ती पेटवून घेऊन मौन मिरवणूक काढली. गांधी प्रतिमेकडच्यान शेकड्यांशी अभिमानीन पिकळे रोड, काजूबाग रोडान सविता सर्कल ते सुभाष सर्कलाकडे येऊन मारुती नायकाक श्रद्धांजली अर्पण केली. पोलिसाक निलंबित करून काय उपयोग ना, तर तेमचेर तक्रार करून तेमका अटक करू जाय आणि तेमका योग्य शिक्षा करू जाय असो आग्रह केलो. या वेळार प्रमुख नागराज नायक, गणपती मांगरे, रघु नायक, छत्रपती माळसेकर, अरविंद गुंगी, नगरसभा सदस्य रेश्मा माळसेकर, माला हुलसवार आणि इतर बरेच शेकड्यांशी मारुती नायकाले अभिमानी हजर आशिल्ले असे कळला. दोन 2024च्या लोकसभा निवडणुकीक काँग्रेस पक्षातर्फेन वकील जेटी नाईक हेमका उत्तर कन्नड जिल्ह्याचे तिकीट दिवचे. कारवार व्यापारस्थ दुकानदाराली मागणी. कारवार
अभिवृद्धीच्या दृष्टीन उत्तर कन्नड जिल्हो म्हणल्यार केंद्रा क्षेत्र शेजारी जिल्ह्याच्या दक्षिण कन्नडच्या अभिवृद्धी दृष्टीन पळयल्यार कारवार जिल्हो खूप फाटी आसा। शेजारी राज्याक गोंयांत प्रवासोद्यम खूप अभिवृद्धी जाला, तशेंच उत्तर कन्नड जिल्हो प्रवासोद्यमात फुडें पावूल शकता आशिल्लो। तशें जाल्यार उद्योग धंदो व्यापार वाडन प्रगती बरी जाता आशिल्ली। विद्यावंत युवक युवती औद्योगिक सृष्टी ना जावन जिल्हो फाटी आशिल्ल्यान बेरोजगारी वाडला, हे सत्य आसा। जिल्ह्याच्या जनतेन मोठमोठ्या सरकारी प्रकल्पाक भूत्याग करून कितलेशे निराश्रित कुटुंब, मच्छीमारी लोक, रैत, कृषिकार कष्टाचे जीवन जगतात। अशी कितलीही समस्या जिल्ह्याच्या जनतेक आसून या जिल्ह्याची उदरगत जावत जाल्यार 2024 सालात जावच्या लोकसभा निवडणुकीक उत्तर कन्नड जिल्ह्याच्या लोकसभा उमेदवार म्हूण जनसेवेत गुंतील आशिल्ले प्रामाणीक समाजसेवक कारवारचे विद्यावंत वकील वृत्तीचे श्री JT नायक हेमका तिकीट दिवचे म्हूण कारवारचे व्यापारस्त दुकानदार हेमी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठाक म्हणल्यार राज्य घटकाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष तशेंच मुखंड हेमका प्रसार माध्यमा मार्फत सुचयला अशें कळला। ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ಹಿರಿಯ ಮುಖಂಡರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ರಾಜ್ಯ ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಲ್ಲಿ ತಾಲೂಕಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಪರವಾಗಿ ವಿನಂತಿ ಇದೆ, ವಂದನೆಗಳು। ಅವರು ಮೊದಲಿಂದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಲ್ಲಿ ದುಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ। ನಾವು ನೋಡಿದ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಅವ್ರ ಹತ್ರ ಹೋಗ್ತೇವೆ, ಕಾನೂನಿನ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಅಮೆರಿಕ ವಿಷಯ ಇದ್ದವರು ಅದು ನಾವು ಅಮೆರಿಕ ಆಗಿದ್ದರಿಂದ ಅಂಗಡಿ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಹೋದಾಗ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಅವ್ರ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಮತ್ತು ಅವರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದನ್ನು ಗೊತ್ತಿದೆ। ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ನೋಡಿದ್ದಾರೆ, ನಾನು ಹತ್ತಿರದಿಂದ ನೋಡಿದ್ದೇವೆ। ಹೌದು, ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಯೋಜನೆಗಳಿದೆ। ಯಾಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ? ಏನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಏನು ಯೋಚನೆ ನಾವು ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತೀವಿ। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।